जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। महात्मा ज्योतिबा फुले और सावित्रीबाई फुले भारत के ब्राह्मण मन के जे धर्म है, हिंदू धर्म, वो हिंदू धर्म के जे नियम रीति मन है, से मन के विरोध में काम कर रहे। ब्राह्मण मन भारत के मूल निवासी मन के, दलित मन और शूद्र मन तथा आदिवासी मन के रूप जबरन शिक्षा से दूर करके रख रहे हैं, शिक्षा लेवे नहीं देवत रहे। उमन के वाक स्वाधीनता नहीं रहे, जकर जरिए उमन अपन स्वाधीनता के बारे में सोच सकते हैं या बोले सकते हैं। इसन रोड़ा मन के भी दूर करके शिक्षा के फैलाए लगिन, भारत के मूल निवासी मन के शिक्षित करे लगिन, जे कार्य कर लें, सेकर बारे में आज के वीडियो में चर्चा करब। अगर आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कर रहा तो सब्सक्राइब कर देवा और अगर वीडियो बेस्ट लगी तो लाइक कर देवा, शेयर करवा और कमेंट भी जरूर करवा। जब से ब्राह्मण मन यूरेशिया से भारत में आले, तब से उमन भारत के मूल निवासी मन के एक एक करके पूरा भारत में लड़ाई के द्वारा और चाल चातुरी के द्वारा गुलाम बनाए दे रहे हैं। भारत के मूल निवासी मन के जितना भी माटी बाड़ी रहे, सब कुछ उमन लूट के अपने मालिक बन रहे और मूल निवासी मन के उमन के हर प्रकार के सेवा कार्य में बाध्यतामूलक भावे काम करे में लगाए दिले। भारत के मूल निवासी मन करीब 2-3 हजार साल से ब्राह्मण मन के नीचे गुलाम बन के रहे। ई गुलामी के दशा में शायद हमेशा भारत के मूल निवासी मन ब्राह्मण मन के नीचे बनल रहते हैं, अगर अंग्रेज मन भारत में नहीं आते हैं। अंग्रेज मन भारत में व्यापार करे लगिन आए रहे, लेकिन धीरे धीरे उमन पूरा देश में जितना भी राजा मन रहे, उमन के लड़ाई में हराए के ई देश के, भारत के शासनकर्ता बन गए और भारत के शासनकर्ता बने के पछे उमन जैसन इंग्लैंड में उमन के रानी के राज्य रहे, वह लेखे भारत में भी रानी के राज्य के लागू कर लें। तो भारत में उमन हरेक जाति जितना भी रहें, चाहे वो ब्राह्मण रहें, चाहे मूल निवासी मन, चाहे आदिवासी मन, हर कोई के लगे एक नियम बना दिले और हर एक भारतीय के पढ़े के सुविधा देवे शुरू कर ले। ब्रिटिश चाहे अंग्रेज मन आवे के पहले ब्राह्मण मन के पूरा राजत्व चलत रहे भारत में और उमन भारत के मूल निवासी मन के कभी पढ़े लिखे के सुविधा नहीं देवत रहे और से लगी भारत के मूल निवासी मन अशिक्षित रहे। लेकिन अंग्रेज मन के अवल से और उमन के द्वारा स्कूल मन स्थापित करल से ब्राह्मण मन के संगे संगे, ऊंची जाति मन के संगे संगे नीची जाति कहे वाला जे जाति मन रहे। ओहो मन के पढ़े के सुविधा मिलल और वह सुविधा से ज्योतिबा फूले, जेके आज महात्मा ज्योतिबा फूले कहल जाएला, से पढ़े के सुविधा पालक। फिर भी ब्राह्मण मन भारतीय मूल निवासी मन के छोटे जात के नाम से कभी पढ़े के सुविधा नहीं देवे चाहत रहे। सावित्रीबाई फूले भी पढ़े के सुविधा नहीं पाए रहे, लेकिन कोशिश करके वो पढ़ल। यह बात के फूले फिल्म में बतल जाए, कैसन भारत के मूल निवासी मन ब्रिटिश मन के द्वारा सहायता पाए के पढ़े के लिए शुरू कर लें और ज्योतिबा फूले तथा सावित्रीबाई फूले भारत के मूल निवासी मन के पढ़ाई के लगी स्कूल शुरू कर ले, जेके हजारों साल से ब्राह्मण मन बंद करके रख रहे हैं, पढ़े के नहीं देवत रहे, से मन भी पढ़े के सुविधा पाले। फूले फिल्म में बतल जाते कि ब्राह्मण मन दरअसल अपने के मालिक बनाए के रखे के लगी हिंदू धर्म के आगाज कर रहे हैं और धर्म कभी के को बंदिश करके रखे के नहीं चाहे, लेकिन उमन अपन स्वार्थ लगी भारत के मूल निवासी मन के शिक्षा से दूर रखे चाहत रहे, ताकि उमन के जे झूठा धर्म है से के केओ नहीं जाने सकबे, केओ कह नहीं सकबे और उमन के हमेशा ब्राह्मण मन के नीचे में सेवा कार्य में गुलाम बन के रहे पड़े। यह लगिन ब्राह्मण मन के खो पढ़े लिखे शिक्षित होए देवे नहीं चाहत रहे और यह बात के फूले फिल्म में देखल जाए। फूले फिल्म अब तो ब्राह्मण मन के जे चटुकारिता रहे, जे चतुराई रहे, उ चतुराई के खोल के बता देलक कि ब्राह्मण मन असलियत में धर्म के लगिन नहीं, लेकिन अपने के जीवत बैठे बैठे खाए के लगिन, हर प्रकार के सुविधा पावे के लगिन उमन हिंदू धर्म के आगाज करे और उकर जरिए से भारत के मूल निवासी मन के गुलाम बनाए के रह के जबरन सेवा कार्य में लगाए के रह के और भारत के हर एक ऊंचे पद में अपने मन आसीन है, अपने मन बैठ के चलात है। आज भी वही काम के मन करत है। भारत के जे सरकार है, बीजेपी सरकार, वो बीजेपी सरकार में ब्राह्मण मन के सबसे ऊंचा पद देवल जाए। सरकार के जितना भी उच्च अधिकारी मन है, पद है, वो पद मन में ब्राह्मण मन के बना रखल जाए और भारत के जो मूल निवासी मन है, आदिवासी हो, दलित या बहुजन हो, वो मन के ना तो पढ़े लिखे के सुविधा देवे के चाहे बीजेपी सरकार और ना ही उमन के फ्रीली कोनो बोले के अधिकार देवे के चाहे। भारत के संविधान अगर अंबेडकर द्वारा लिखित नहीं होता तो भारत के मूल निवासी मन के कोनो अधिकार नहीं देवल जाता। अंग्रेज मन चाहत रहे कि भारत के हर कोई के एक समान अधिकार मिले और बाबा साहेब अम्बेडकर भी चाहत रहे कि भारत के दलित और बहुजन माना है, शूद्र माना है, उमन के एक समान अधिकार मिले चाहिए और से लगिन संविधान लिखल गया। संविधान में हर कोई के एक समान अधिकार देवल जाए, हर कोई के पढ़े लिखे के अधिकार देवल जाए, संपत्ति रखे के अधिकार देवल जाए, लेकिन बीजेपी सरकार और ब्राह्मण मन मूल निवासी मन के। ना तो पढ़े लिखे के अधिकार देवे के चाहत हैं और ना ही संपत्ति मन रखे के अधिकार देवे के चाहते हैं। हर प्रकार से सब कुछ जितना भी संवैधानिक अधिकार है, से मन के लूटे के चाहते हैं और वह बात के फुल फिल्म में देखल जाए। और ये फिल्म, फुल फिल्म के जब रिलीज करे के लिए टाइम रहे, पूरा हिंदुस्तान के, पूरा भारत के आदिवासी, दलित और ओबीसी मन जाने सकले कैसन ब्राह्मण मन हमार भारतीय मूल निवासी मन के थैक के ये धर्म के आगाज कर रहे और अपने मन हर प्रकार के आराम जीवन जियत है और हमरे के हर प्रकार के मजदूरी करे के लिए मजबूर करत हैं। लेकिन फिर भी हमार भारत के मूल निवासी मन, आदिवासी, दलित और ओबीसी मन पढ़ल लिखल नखें से लगे बहुत कुछ बुझे समझे नहीं सके और से लगे उमन हिंदू धर्म के अपन धर्म, सच्चा धर्म सोच के मानते आवत हैं, जबकि वो हिंदू धर्म असल में ब्राह्मण धर्म है के ब्राह्मण मन खुद के बचाए के लगे, बैठ बैठ के कमाए के लगे ईसान धर्म के आगाज के बना है। हमरे ग्रोक एआई से भी इस सवाल मन के करे के पाछे जे उत्तर देवल जाए, सेकर में भी ग्रोक कहा थे कि राम, कृष्ण और पूरा धर्म ही असल में झूठा है कि कोई भी इकर में सच्चाई न के, ना तो राम रहे, ना कृष्ण रहे। ई मन केवल ब्राह्मण मन अपन दुकान के चलाते हैं। यही बात के ग्रोक बता और भारत के जे मूल निवासी मन के बीच में विद्वान बना है, से मन भी ई बात के पूरी तो हमरे हर कोई, चाहे वो आदिवासी हो, चाहे दलित हो, चाहे ओबीसी हो, हर कोई फुल फिल्म के देख के ब्राह्मण मन के असलियत के जाने कोशिश करे पड़ी। वो मन कैसन हमरे के ठाइक के अपन जीवन के जियत है, हमरे के मजबूरी में राख के मजदूरी करवाते हैं, से मन के भी जाने बहुत जरूरी है और शिक्षा प्राप्त करे भी बहुत जरूरी है, ताकि हमरे ये बात मन के जान के उ मन के ये अंधविश्वास से दूर रह सकब, अपने के शिक्षित समाज बना सकब और उन्नति कर सकब। फुले फिल्म के ई बात मन के देख के ब्राह्मण मन फिल्म के रिलीज होए नहीं देवत रहे। उमन नहीं चाहत रहे कि फुले फिल्म रिलीज हो और भारत के मूल निवासी मन ब्राह्मण मन के ई कैरेक्टर के, ई घटिया सोच के जाने सकबे। लेकिन अब फुले फिल्म रिलीज होलक और हर कोई के नज़र में एकान जाने सकते कि ब्राह्मण मन असलियत में उमन हिंदू धर्म के एक दुकान बनाए के रहे के पैसा कमाए के लिए। फुले फिल्म के देख के हमरे के वास्तविक जे अधिकार मना है, संविधान द्वारा मिले वाला जे अधिकार मना है, से के हमरे के लेवे के लिए कोशिश करे पड़ी और ब्राह्मण मन के जे अनैतिक सोच विचार है हमरे के रूप से मन के बदली करे के जरूरत है। आज के वीडियो में राउर मन के थोड़ा बहुत ज्ञानवर्धक विचार अगर मिल तो सेकर लगी वीडियो के लाइक कर देवा, शेयर करवा और कमेंट भी जरूर करवा। जोहार।